लिया अब। अर भाई, थोड़ा दादा हर का डाल दूं। एक और। एक और मुश्किल ते फांसी पर तो उतरया हूं। एक और नहीं बात। दादा हर का काम है, नहीं बात। हाँ, कोई ना। एक और। देख, ये नाटे हैं। बोल बाबा गूंगा पीर की। इब तीनू खागड़ भाई, बबर शेर। हाँ, और म्हारे के से नकली टोटलस गायक, बैठ जाओ भाई, आ जाओ दादा। ये दादाजी हमारे देखो, डिप्लोमा सा समो रहा है कभी। आ जा दादा। Hello, hello, hello. Hello, hello. उससे समेत लेकर जावा। देखिए, आखिरी दौर आपके बीच में तीनों रंगकार, तीनों कलाकार हांगा ला के सुनाओगे। और हमारे बीच में हमारे मुख्य अतिथि भी आगे हैं। वो सही कर दे भाई, सही है। अरे ठीक है दादा। ठीक है। वो एक शराबी आच्छी पी रह्या, अर वार होगी, रुपया एक नहीं। उन सोची खाणा तो खाणा ही है भाई। चाल्या जाण लाग रह्या शहर में के, और स्यामी घणे लट्टू लाग रहे। आजकल तो थाने भी बहुत बढ़िया बना राखे हैं, आच्छे लट्टू लाग रहे, थाने में बड़ गया। अर उड़े बड़े पाछे शीशे भीतर थानेदार बैठ्या, अर उसते जाकर न्यू कहण लाग्या, ओए छोटू, अरे छोटू, इधर आ, न्यू करे, दो मिस्सी रोटी, मटर पनीर और दही लिया। थानेदार लखाया, वो अच्छा का खाया ना कुछ। न्यू सोची लिकड़ जागा, जाण दे ने। फेर कह दियो, "ओए, तेरे को सुनाई नहीं देता? मैं कहण लाग रहा दो मिस्सी रोटी और मटर पनीर दही लिया।" थानेदार का उठ्या छो और उसका धोरै आण का दो मारे चूतड़ां में पैण कसूते कसूते। उसका उठ्या चरमराट ने बोले, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कौन आवेगा?" तो भाई का काम भी हो जाया करे। एक रागनी चौधरी मेहर सिंह की। देखिए, चौधरी साहब भी जब कलम धरया करते ना, गजब का काम करया करते। देखिए, एक रागनी बनाई है, न्यू बोल्या रे, टोटा कुछ भी नहीं होता, बहुत बुरी चीज हो है। देखे, टोटे आले की बहू चाहे काकी लागती हो, पर काकी कह कोन्या, मेरा बेटा भाभी कहेगा। टोटे में इसा बुरा काम हो है, बटेऊ की कदर ना टोटे में, क्याहें की भी कदर ना। चौधरी साहब ने एक बात के द्वारा क्या दर्शा, क्या कहा, क्या बताया भला? न्यू बोल्या रे, बात सारी नई नई ल्याऊंगा, छांट छांट के ल्याऊं। जो रहेगी ना, वह मैं इब न्यू सोचूं, पाछा पाछा गाए दोनों का घणी रह रही है। उन नगर मंदिर है आगे पाछे, पर बातां के मोल न्यारे न्यारे थे। न्यू बोल्या रे कोन्या पारी बसावे लोगो। हेलो, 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 भाई साहब, करंट मारा है, हैं? तो ला के देख इसका मुंह। अरे पकड़। आजा। लिया। के बात कर रहे हो यार? मारे है ना, इसा करंट तो क्या है, मैं बिना अंदाजी जाएगी मारे है। ये कोन्या पारे। बसावे लोग। कमजोर रुखाळे की। ए सबकी भाभी सबकी भाभी, ओ यार करे बहुत के आळे की। कोन्या पार बसावे लोगो। देखे निर्धन कंगले, निर्धन कंगले, निर्धन कंगले कीचड़ में के लागे सुथरी राणी। जग जानी रांड टोटे में हंस रोज मनाणी। टोटे के मां माणस में ओ मुश्किल जात बसाणी। टोटे के मां बीर मर्द की अरे से खेंचा ताणी। टोटे के बीर मर्द की रे से खेंचा ताणी। मुश्किल हो जा, मुश्किल हो जा, रोटी खाणी है, अकल बिगड़े कचाएगी। कोन्या पार बसावे लोगो कमजोर रुखाळे की। सबकी भाभी करे टोटे आळे। कोन्या पार बसावे लोगो कमजोर रुखाळे की। रवि प्रधान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। रॉकी, रॉकी पहलवान जी बम्बेवा से 500 रुपए से मान सम्मान करते हैं और डीगल से हंसा सरपंच जी, प्रधान जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाइयों का, बहुत बहुत धन्यवाद। सुनता है तो यार, करंट नहीं, इसमें बोला ना, करंट आ रहा है इसमें। चलो ठीक है, तो हमारी रागनी ये चौधरी मेहर सिंह का लिखा और भजन है भाई, कि पहले किसे यार हुआ करते, आजकल किसे हो गए, बिल्कुल पै गया जमाना। क्या बताया भला? ले। अरे धन यार का बहुत तकड़े, मैं देखा धन यार का हुआ बाण तकड़े। मेरे भाई अमित प्रधान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, हम बार बार धन्यवाद देते, धन्यवाद। ये भैंसरू से मेरे बड़े भाई हरनारायण 100 रुपये से मान सम्मान करते हैं, हम बार बार धन्यवाद देते, धन्यवाद। ये कारोर से भाई साहब लक्खी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद देते हैं, धन्यवाद। तो आइए भाई, बड़ा अच्छा मनोरंजन आपकी हिम्मत है, चला हुआ है। तो हमारी बात भी, जैसा कि भाई ने फरमाइश कर दी, कोई मेहर सिंह की रागनी सुनाओ, तो हमारी भी ये समय की है कि जिस वक्त वो अंजना की सास अंजना को घर से निकाल देती है, अपने पीहर गई, उड़े तै भी जब धक्के मारती है अंजना के, तो रात के समय जंगल में आ जाती है। जंगल में आई, एक ऋषि की कुटी पे आती है, दंडवत प्रणाम करती है। ऋषि कहता है, बेटी कौन हो? कि ऋषि जी क्या पूछोगे मेरे दुख की, मैं बहुत दुखिया हूँ, एक औरत हूँ। अक बेटी कोई बात नहीं, देखे तू मेरे धोरै आगी ना, अरे मेरे धोरै रह धर्म की बेटी बन के, पर बेटी उसा काम मत करिए मेरी गेल्या। देखे मेरे को पिता मान और मैं तेरे को बेटी मानूंगा, मेरे पास रहे। तो ऋषि क्या कहते हैं अंजना से, क्या? आदरणीय हंसा सरपंच की गैल से 500 रुपए पहले, 300 रुपए दे और पार्टियों का मान सम्मान करके प्रधानियों का बार बार धन्यवाद है। देखिए भाई, वो समय था, डीगल का कंपटीशन जो है डीगल में, वो लाइन लाग के बच्चा करते हैं। और आज और ये मेरे भाई, ये भी 300 रुपए दे पार्टियों का मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद किया जाए, धन्यवाद। ओ, हमें और जीने की औकात ना होती, ओ, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते, हमें और जीने की औकात ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते। देखे रूप हुस्न में, रूप हुस्न में, रूप हुस्न में अदा माणस की, ये टोटे हम घट जा। प्यारा माणस आंख बचर के दूर परे नहीं हट जा। ढक्या ढकाया दांत उघड़ जा, वस्त्र तक भी फट जा। मांगे ते उधार मिले ना, दाता तक भी नट जा। मांगे ते उधार मिले ना, दाता तक भी नट जा। एरा करमी ते, करमी ते जल्दी कट जा, मुश्किल रात हो पाएगी। कोन्या पार बसावे लोगो, जोड़ रुखाळी। सबकी पापी होया करे ऊपर की। कोन्या पार बसावे लोगो, चमला बोलिए भाई को। भाई डीगल नगर जुग जुग बसो। हंसा प्रधान जी डीगल के रहने वाले। क्या देते हैं? 33,000 रुपए तो पहले और 11,000 ईब, हो गया 44,000। करे सभा में दान नगर में दान करियो जी। मेवा नगर से भीम सन ऑफ रामा 5100 रुपये मंदिर में देते हैं, उनका बार बार तहे दिल से धन्यवाद किया जाता है। धन्यवाद। श्री भगवान सन ऑफ पूरण बम्बेवा गांव से 11,000 रुपये मंदिर में देते हैं। बहुत बहुत धन्यवाद किया जाता है, बहुत बहुत धन्यवाद। सुरेश सन ऑफ सूबे 5200 रुपये तो पहले, 11,000 ही। 16,200 रुपये का योगदान मंदिर में देते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। फिर कदे इसा काम मत कर दियो साला, कि साला ऋषि जी, अब मेरी बात सुनिए। कैसे? हाँ? टोटे आले, टोटे आले, टोटे आले माणस नै सब राखैं दूर पर। पाटे वस्त्र, टूटे लिस्तर, मुश्किल गुजर करै। यारी और असनाई में जाए बिन नहीं सरै। सास ससुर साले साली का पेटा नहीं भरै। सास ससुर साले साली का पेटा नहीं भरै। तेरे कौन कुसमने, कौन कुसमने करे बटेऊ बोने काले की, बोने पार बसावे लोगो कमजोर खाले की। बोने आले की, बोने पार बसावे लोगो कमजोर खाले की। ये काला सरपंच साहब, काला सरपंच बमेला से 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सरपंच साहब का, धन्यवाद। ओ आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझको रुला गई। आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझको रुला गई। ओ आते, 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 तेरी याद आ गई। ओ जाते, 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 मुझको रुला गई। आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझको रुला गई। ये लक्की भाई साहब, लक्की कारोर से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। रॉकी पहलवान बम्बेवा से 200 रुपये से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं पहलवान जी का। धन्यवाद, धन्यवाद। भाई यारी हो सै, यारी हो सै, यारी हो सै, तू ये कैसी हो कोई नीर फरनिया। दो दिल सच्चे रंग राजा ते, बाकी सैं फिरणिया। श्री कृष्ण के यार सुदामा, टोटा दूर करणिया। राणा जी ने कर्ज ले लिया, मामा साहेब करणिया। राणा जी ने कर्ज ले लिया, मामा साहेब करणिया। तू बता। राख्या सै, वो भी नहीं मिलेगा। आड़ै तो बस एक समस्या में एक काम करना पड़ेगा। प्रभु का उनका अपना राम करें। कैसे ऋषि जी, मेरी बात सुनिए। हाँ? कैसे? ओहो।